आप सभी सुज्ञानी सुधीजनों ने म्हारो सादर अभिवादन। द्रौपदी विनय री पहली कड़ी जकी मैं प्रस्तुत करी, उण में द्रौपदी आपरे पतियों ने, उण सभा में बैठा, उन्हें हेंगों ने संबोधित कर और मदद री गुहार लगाई, कोई आडो नीं आयो। जणो पछे उण आपरी इज्जत बचावणे वास्ते भगवान कृष्ण ने संबोधित कर जका सोरठा कह्या, वे उण द्रौपदी विनय करुणा महोत्तरी री दूजी कड़ी रे मोंयने आप रे प्रस्तुत करूं। उण कह्यो कि थारो तो दोई पख ऊजळा है। द्रोण ने कह्यो तो, भीष्म ने कह्यो तो, और तो पख यूं ही है। कृष्ण ने कांई कह्यो कि देवकी र वसुदेव पख ऊजळ माता पिता, जिण कुळ जन्म अजेय सो किम बसिरो सांवरा। हे कृष्ण, थारा तो दोई पक्ष ऊजळे, माता और पिता रो। थूं ही मने बिसर गयो, म्हारी सहायता नीं करे। पछे उणने याद दिराई, गज ने ग्रहियो ग्राह तैं सहाय होय तारियो, अरे बारी मो बहरो बैठ्यो वे वसुदेवरा। हे वसुदेवरा, हे कृष्ण, थे गज ने है जको 1 मिनट में तार दियो और म्हारी बेळा थूं बोळो होन बैठो है, ऊभो हो, म्हारी सहायता कर। रटियो हरि गजराज, अरे तज खगेश धायो तुरत, आ कांई देरी आज करी इती रे कांनड़ा। हे कांनड़ा, जिण टेम रे मोंयने गजराज थारो स्मरण करियो तो खगेश, खगेश यानी गरुड़, विष्णु रो अवतार, तो उणने गरुड़ ने तजन तू दौड़ियो और थे सहायता करी और म्हारी बेळा आज थे इतनी जेज कर दी। लारे भगतों लाज लंका गढ़ रघुपति लड़्या, अर करण विभीषण काज सिर 10 काट्या सांवरा। आगे तू हो, विभीषण भगत थारो स्मरण करियो, थे रावण ना 10 माथा बाढ दिया। अरे रळियो जळ सुरराज धर अंबर इक धार सूं, करण अभय ब्रज काज गिरि नख धार्यो कांनड़ा। जिण टाइम रे मोंयने इंद्र कोप करियो ब्रज माथे, और उण टाइम में थे नख रे माथे पर्वत धारण कर ब्रजवासियों री रक्षा करी। विप्र सुदामा काज करोड़ों धन लायो कठों, अरे बढ़ण चीर विस्तार थारी सरधा घटकी सांवरा। अब ओळबो दियो कि सुदामा री टाइम में, सुदामा थारो मित्र हो, उण टाइम तू करोड़ों रो धन लान उणी मदद करी, अर म्हारो एक इतो चीर है, उणो विस्तार करणो है, म्हारी इज्जत बचावणी, उण टाइम हे कृष्ण थारी सरधा घटगी। तो ब्रज राखी ब्रजराज इंद्र गाज कर आवियो, अरे लेवे खळ मो लाज आज उबारो ईसरा। हे भगवान कृष्ण, म्हारी लाज उबार, म्हारी सहायता कर। जाण किसो अणजाण, तीन लोक तारण तरण, अरे है द्रुपद री हाण, अब शर्म धर्म री सांवरा। तू सब कुछ जाणने वाला है और म्हारी सहायता नीं कर रियो है। आज द्रौपदी री म्हारी लाज जावे, हे भगवान कृष्ण, म्हारी सहायता कर। पछे कह्यो कि अब छोगाळा ऊठ काळा तू प्रतिपाळ कर, अरे पंचाळी री पूठ चढ़ रखवाळा चतुर्भुज। हे कृष्ण, इण पंचाळी री पूठ राख, सहायता कर, ऊठ और म्हारो मदद कर। हार्या कर हल्लो मच्छ अर्जुन बेध्यो मुदे, अरे दिन उण रो बदळो साजे मोसूं सांवरा। हे भगवान कृष्ण, ए हेंग कौरव हार गया जिण टाइम में स्वयंवर रे मोंयने अर्जुन मने पाई, उण टाइम हल्लो करियो, हार गया, बेइज्जत होन पाछा आया। उण दिन रो बदळो आज म्हाऊं हाजे अर म्हारी इज्जत लेवे। आशा तज आया अर पाछा कौरव पावणा, दिन उण रा दाया साजे मोसूं सांवरा। स्वयंवर में गया तो मने लावण ने हा, जीतण ने हा। उण दिन आशा तजन पाछा आया और उण बेइज्जती रो खुद रो बदलो आज म्हारा केस खींच और ले रिया। लेवे अबळा लाज सबळा हुए बैठा सको, इण गरढ़ सभा पर गाज सुणतो ही राळो सांवरा। के हेंग जका सबळ है, ए म्हारी लाज लेवे, इण सभा रे माथे तू प्रलय कर दे, गाज पटक दे, म्हारी सहायता कर। द्रुपद हेलो देय बेगो आ वसुदेवरा, अरे लाज राख जस लेय, लाज गयो बिरद लाजसी। अंत में कह्यो, हे कृष्ण, आज म्हारी लाज जावे, मैं थने करुण आर्तनाद हूं हेलो करूं और बेगो आ म्हारी सहायता कर, आज म्हारी लाज राख जस ले, और अगर आज लाज गी परी तो थारो ही बिरद लाजी। लोग कही कि कृष्ण भगवान रे कोई करामात कोनी, कृष्ण भगतों री सहाय नी करे, इण वास्ते हे कृष्ण म्हारी सहायता कर, म्हारी मदद कर। एक और है नाते कि मो मन पड़ियो मोच, आव कयो आयो नहीं, अरे साड़ी रो नहीं सोच, सोच बिरद रो सांवरा। देखो आप, द्रौपदी कह्यो कि म्हारे मन में चिंता, म्हारी इज्जत जावण री बत्ती आ है थारी विरुद्ध री, तेरे विरुद्ध की, कि इतनी पुकार करूं तू आयो कोनी, मने इण हाड़ी खींचण रो कोई दुख नी है, इणूं बत्तो दुख है थारो बिरद जाय परो। लोग बातों करी कि बापड़ी द्रौपदी डाढी मनूं पुकार करी, पण कृष्ण उणी सहायता नी करी। जण कह्यो, साड़ी रो नहीं सोच, सोच बिरद रो सांवरा। आ द्रौपदी विनय री दूजी कड़ी मैं आपरे हामी म्हारी टूटी फूटी आवाज में प्रस्तुत करी। इणूं अगली कड़ी रे मोने तीजे नंबर और पछे एक दो कड़ियों रे मोने आ द्रौपदी विनय मैं पूरी आपने हुणाऊं। बहुत बहुत धन्यवाद।